हुई मोहम्मद जी पर सुतल अली समझ पिया हो रहे चादर खोले ॾिसूं अली हे त अली बिन अबी तालिब पूछण लगा या अली ऐन मोहम्मद हज़रत अली जेके लफ़्ज़ चनो ॿुधायां नथा चओ अहिड़ा चई तो अली ओ मुशरिको हया नथो थियो ॿुधी नथा मरो भला बेहया चओ मुशरिक बेहया चुप करे वेठा था मुशरिक हया हुजे इस तरह बजा शरीक न कर किन्ने कतरे मां लखन जो लाल कहे कैसे करायो अखियों कहें नक कहें जबान कहें हया कर अल्लाह मुझे मुशरली पर मैं सजी रात पहरे देता बेटा पूछा मुकादा कहो तो मोहम्मद करे अरे मोहम्मद मुस्तफा मां के पाजे बिस्तर दे सुमारे ताजे मुंह में धूल विजी मोहम्मद मको छडे काने वो चिंजारे वजनो हो वयो हाणे दई वारो क्यों पागी समझो ना आयो पेरो खण काले पेरो खणंदा पिया पर पागी कंदो न हो सॼो हो हे अंदा सॼो खणंदो पियो अल्लाह के पंहिंजो नबी प्यारो दीन प्यारो सही मार वारो रब के पंहिंजो क़ुरान एॾो प्यारो आ जो कमज़ोरन खां रब दीन जी ख़िदमत वरती वॾेरा न पढ़ंदा त ग़रीबन जा ॿार हाफ़िज़ सॼा न पढ़ंदा त अंधा क़ुरान जा हाफ़िज़ मर्द न पढ़ंदा त माइन खे बि रब क़ुरान यादि कराए पंहिंजे क़ुरान जी हिफ़ाज़त कराईंदो हे रब खे एॾो दीन प्यारो आ हे हिते कंदो कई वेठो आ वॾो ताज पियो अथसि मानू पेला सजदा कन हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम बाह में साले अल्लाह बरो मच्छर जी मौला छा ख्याल है साईं जंग बजी भई ॾाढो सूर आहे चई बथी टूटी थो ॼाए साईं कहिड़ी थियो निमरूद वेठो आहे हिते कंदो कई वेठो आहे हा साईं चई वञ नक में वञी फिरी अहिड़े नमूने सां वञ ने बाग़े खे विझणो बि हणनी था फिरी जैसे में तुझे हुक्म हो जे ताकत तो जी जे कम माथो ॾेखारे फिरंदो नक मां अंदर ठार जो थियो और जॻह कंध में किली लॻल हुई सूअर वांगुरु हीअं वेठो हो पंहिंजा सजदा पियो कराए नक में घिरी हो वञी दिमाग़ में खटा ठगा जो सुई करवाएसि जेके पात्र जेके सजदो करण पिया ॼण जहिड़े सजदो न कयो वारो कयो को वॾो जूतो ॻोल्हियो हलो मत पत्थर खाई मरी वियो अल्लाह मच्छर का कम वरतो अब आयो काबे के रहने लाए अल्लाह अबाबील के कम वरतो मच्छर भी अल्लाह जी फौज अबाबील भी अल्लाह जी फौज तानियरो भी अल्लाह जी फौज तानियरा तानी हनो चौड़ सुभान तानियो जरेड़ी जरे तो करो खेंदा गेरियानो ला आनो ला ये पेरो कहीं हेदे भी ऐसा भाई ओके अंधिए जा पुट हेदे काले भी आने ये देखो वही यहाँ तो तानी कर तो लोग यहाँ कुछ तस्लीम करो तो सैयदना अबू बकर सिद्दीक़ से फरमाए तो मां काफर जा पेर दिसांदो डाडो गमते हुजूर के चई वजा साईं काफर पहुंची यार तवज्जो कर के मदीने जो मीर ये चले सामा जो गड वेठा ता हक आ चई पियो सके इन वक्त भी जे करे मानो ईंद एरे जमीयत उलमा इस्लाम जे कहीं भी अमीर दे यूनिट जो अमीर तलके जो अमीर अदा रहमतुल्लाह अलैहि जने साईं ये तकलीफ आ मौली साहब चवंदो अदा घबरा में जमा तो संकट असा तो संकट आयो मदीने जो मीर चई पियो सके का गाल लगी चवे यार माजो कदो आया बना ना अल्लाह छोड़ी कट पंद्री बद वा मोजा मिठा मोहम्मद करीम मा तुझी हिकमत कुर्बान वजा बसीरत कुर्बान वजा कि हुजूर चवे सा अज वो मुर्शिद चवना बाबा सा तो सा कदो आयो नबी सही चयो हो अबू बकर सिद्दीक के साईं के इस्तेमाल कदो मुर्शिद वडो अज ना मुर्शिद को न करो हुजूर चयो ये न चई कुरान में लफ्ज आया न के चरी अल्लाह सुभान अल्लाह जब कुरान बुधाया है लिखो फरमाया इल्ला तंसुरूहु फक़द
मसला चवंदा बस कर वो बस न कर हां पर कोई नहीं करे ना के गर्मी छे थी ना पया जो रहींदा करे नथा जो सुभान अल्लाह पानी की जैसे देखो तो विजय पर तो मसला में हालिस जागो था ना देखिए कुरान वाले तो जो सुभान अल्लाह जैसे काफर पहुंची गया काफर साईं ने फरमाया वही यकूलुल साहिबी कहीं के भी सजे कुरान में मोहम्मद सहाबी करे न सडिवा ये सडिवा तो सैयदना अबू बकर सिद्दीक दी ए मुझा साहब ए मुझा साहब ए मुझा दोस्त ए मुझा रफीक ए हम सफर साथी ए यार गौर ला तहज़न गम न कर ए मलक चौंदो आंद तुझी वियो तुझे आंद ये जैसा ला तखफ तुझन भाव पांजो थींदो गम बेजो थींदो पांजो भाव यार मरी न वञ पांजो भाव यार बीमारी थी पई बेजो गम यार है फलाणो मौली साहब बीमार यार अब्दुल जब्बार वैसा भला कर कुरान भलो तो बड़े बेचारे के शुगर दिल जो अटैक थो बाईपास अल्लाह ऑपरेशन उन जे बावजूद भी यार कुरान डालो तो भले माण्हुनि खे कम थींदो आहे ॿियो भाउ पंहिंजो अल्लाह अल्लाह यार मूंखे डॉक्टर चयो आहे दादा जल्दी करे वाइस न कर मां छा कयां मुंहिंजी मजबूरी आहे मां कुरान पढ़ंदो आहियां हिन कुरान खे सीने सां लॻाए करे मां कुरान पढ़ंदो आहियां त मुंहिंजी रूह छॾी पवंदी आहे ला तहज़न ला तहज़न ला तहज़न ए मुझे सफर का साथी ए मुझे हम सफर साथी ए मुझे रफीक गम न कर गम न कर गम न कर इन्नल्लाह मअना अल्लाह तो साबी गदा तमाम मोहम्मद साबी अल्लाह गदा सुभान अल्लाह सैयदना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु मदीने जे मीर जे मथा सब कुछ घो रखियो अन नज़र इला वजह रसूलिल्लाह इनफाक माली अला रसूलिल्लाह माल मोजो हुजे घोर तुंहिंजे मथा कया न्याणी मुंहिंजी हुजे राणी तुंहिंजी हुजे तूं मुंहिंजो न्याणो सॾाए मां अबू बकर तुंहिंजो सहुरो सॾाए साईं अखियूं मुंहिंजूं हुजनि चेहरो तुंहिंजो हुजे सहाबा जानियूं ॾिनियूं बच्चा ॾिना तॾहिं बि चवनि पिया नहनु लज़ी बायउ मुहम्मद अलल जिहाद मा बक़ीना अबदा असां मिठे मोहम्मद करीम जे हथ ते जिहाद जी बैयत कई आहे फरमाए त असां पंहिंजो तोड़ निभाईंदासीं जो सहाबा तोड़ निभायो एॾो निभायो अबू बकर सॼो माल नबी साईं मथां कुर्बान कयो हिकु दफ़े मिठे मोहम्मद करीम जी कचहरी में वेठो हो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन वेठा हा आओ तबूक जे मार्के में सब कुछ नबी जे दीन जे मथा घोर करे आयो हो घोर करे कपड़न की टाकियूं लगी पई कपड़न की मुसलमानों ये टाकियूं लगी पई बुधो जिब्रील आयो उनके भी लटा फाटल हा साईं फरमाया जिब्रील कहिड़ो वॻो पए चई साईं चलो मान पातो आ